स्याणी। हाँ। क्यां कै लाग रही है? चाह करी है थोड़ी सी, दिखा। तो फालतू करे, ले एक कप मन्नै भी ल्या दे। सै के फालतू? बणाए सैं दो एक कप। मन्नै बेरा था अक चाह का टेम आ जा सै। हाँ, वा सवेरे पी थी, उसमें वो स्वाद आया ना। ऐसा दूध हो गया था कि मैं खट्टा खट्टा सा लग गया था। बेरा ना, रात नै लाइट कोनी थी, जद फ्रिज में ही शायद धरया, खराब। कोई ना, इब तो ठंड होण लाग गी, इब तो बाहर धर दे तो भी खराब ना होवे। ना गडोलू में घाल के टांग दिया करूँगा। खेत में गया था, लोग तो न्यू समझ ले सरसम बोण लाग जाए तड़कै परसूं में। पळे में जोड़ राखी है सबने। फिर अपणा कद का विचार सै? अपणे लगा तो राखी, आधी आवड़ी बीज ली। अच्छा। दो दिन और लाग गए, पाछै एक दिन डट के अर भवा कर खाद बुआ देंगे अर अगले दिन सरसम। यो तो काम बणै। ओ जनक कित सै? आड़ै ही है जनक, नहाया सै। इसनै भी भाई बड़ी मेहनत करी है छोरे नै, लेकिन बात बण नहीं रही किते। नहाया सै। इसका भी किते रिश्ता हो जा ना, तो मन्नै भी काम का सहारा हो जा। अर ऊं तो ब्याहण जोगा तो हो ही रहा सै। हाँ, ब्याहण जोगा तो हो ही रहा है, पर बिना नौकरी आले नै कोई अपणी छोरी भी तो ना देवै। अरे इसी अपणै जमीन सै यो थोड़ी सी। जमीन का तो बहाना ही है स्याणा। खेत में के छोरी काम करै सै, पर नौकरी तो जरूरी सै ना। इब के करां तो, अपणै हाथ में तो कोन्या नौकरी। मैं तो न्यू कहूँ सूं कि तो मिलै उसी पकड़ ले भाई, काम चाले जागा। अर हमने तैयारी करे जा शायद की शायद और। मेहनत तो करे ही सै, दिन रात पढ़ाई में किते दौड़ दाड़ में लाग्या ही रह सै। फिर के बेरा करम आगे के अड़ रहा छोरा के। भाई, नौकरी बिना पार पड़ै कोन्या, साची बात तो सही है। अपणे बखतां में तो खेत में काम कर लिया, थोड़ा बहुत कमा लिया, क्यों खर्चे कम थे। पहले इतनी छानबीन भी तो कोनी थी। के करै सै, कै पढ़ रहा सै, कै किल्ले सै, कै भाई सो, इसकी माँ कित की सै, इसका बाबू के करया करता। मैं न्यू कहूँ, अगला का माथा फजल कर दे। अरे जनक। हाँ बाबू। कित जा है भाई? ओ बाबू, फार्म निकल रहे हैं, वे भर के आऊँ। बेटा, मेरी बात सुन, तन्नै कितने साल हो लिए फार्म भरते भरते, हैं? सरकारी नौकरी की तैयारी करते करते, तन्नै सरकारी नौकरी मिल ना रही, तो मैं न्यू कहूँ प्राइवेट तो कर ले। बाबू, नू है, सरकारी मिल जा तो बढ़िया है, अर प्राइवेट नौकरी तो कदे कर ल्यो। बेटा, सरकारी तन्नै मिल ना रही, प्राइवेट तू कर ना रहा, दिन दिन उम्र तेरी बढ़ती जाण लाग रही है, तेरा ब्याह भी करणा सै। न्यू सै, जब प्राइवेट भी लाग रहा हो, तो तेरा ब्याह कर द्यां, म्हारा भी फर्ज पूरा हो भाई, म्हारी भी चिंता खत्म हो। हाँ बेटा, सही कहवै तेरा बाबू, ये मेरे पे भी इतना काम ना बनता। जै किते हिल्ले सिर लाग रहा हो, तो ब्याह कर द्यां, बहू आ जा, मेरा भी हाथ बढ़ जा। तो माँ, मैं ब्याह ना करवाऊँ नू, पहले नौकरी लागणा है, मन्नै अपणे पैरां पे खड़्या होणा है, फेर कर दियो ब्याह। मैं के थमनै नाटूं हूँ ब्याह करण पे ही? बेटा, के बेरा कद पायां पे खड़्या होगा, कद नौकरी लागेगा, इतना उम्र जाएगी टप। हैं, लोग न्यू कहण लागे, इन्हें कद ब्याह होगे? अर फेर उम्र ढल जाएगी ना, जब नौकरी लाग्योड़े भी कुंवारे हांडै हैं। गाम में देख ले तू, कै छोरे हांडण लाग रे। और के भाई, आज थोड़े तेरा ब्याह कर रहे हाँ। इब तू हाँ हम्बे करेगा किमे, तो किमे छोरी देखण लागूंगा, उसमें भी तो टेम लागेगा। सही कहवै है, बिंध जा सो मोती, रह जा सो पत्थर। अर पाछे भाई बडेरी उम्र होए पाछे चाहे नौकरी मिल जाओ तो भी ब्याह ना होए। यही तो कहण लाग रही हूँ इसनै, पर इन्नै तो एक जिद्दी पकड़ राखी सै, अक नौकरी लागे बिना ब्याह ना करां। ठीक सै तो माँ, मैं देख लूँगा बाबू कोई प्राइवेट नौकरी, करूँगा बात किते। हाँ, देख लिए बेटा, और फिर साथ साथ तैयारी करता रह, हम के नाटां थोड़े हाँ। तैयारी तो करूँगा बाबू सरकारी नौकरी की। इसी किमे बावनी कोनी ले रे, अक भाई जमीन ए घणी सै, आपां बो खा ल्यांगे। ठीक सै तो मैं भर आऊँ फार्म। हाँ, भर आ भाई। चलो, मान तो गया। अर फिर टेम लागेगा छोरी देखण में भी तो। न्यू थोड़े सै शुरू में देख दे अर पसंद आगी, उसकी भी तो सौ जांच पड़ताल करनी पड़ेगी। साल लाग ज्या, 6 महीने लाग ज्या। छोरी आले भी तो आड़े माथे में ओक मांडे राखे सै के नुए मिल जाएगी छोरी। हाँ, उनने भी अफसर चाहिए लाग्योड़ा। और? बता, कित्ते लागे सब अफसर। चलो कोई ना, जो अपनी किस्मत में सै, छोरे की किस्मत में सै। पहले लोग आंगली की सीध कर दिया करदे, अक ओड़ा छोरी सै, ओड़ा छोरा सै। इब तो बिचौले भी गुट्ठी करवाए बिना ना माने। अरे, इब तो बिचौले पाछा हटण लाग गए, के करें? ठीक सै। लड़ाई गुड़ाई हो उनकी, जूत बाजे उनका, पुलिस थाने उनके, बीच में बिचौला मारया जा। अपना करवाया था भाई। अपना छोरा इसा कोनी, ठीक सै कर ल्यूं काम। ने कर ले। दोफारा हो जाएगा। हाँ। सारा ही काम पड़्या मेरा तो। कर ले, कर ले, वो तो करी सामड़ेगा। हे भगवान। मधु ए, ए मधु बेटी। हाँ बाबू। ये पाणी ले आइए। ले आई। ले बाबू। तीस लाग रही थी कसूती मधु। और ले आऊं? नहीं, बस। बाबू, मैं न्यू कहूँ थी, मेरे साथ में पढ़ण आली सारी छोरी आगे एडमिशन लेण लाग रही कॉलेज में, मैं भी ले लूँ के? हाँ बेटी, वो तो पीसे आले आदमी सै, इब अपने पीसे थोड़ी सै, इतना बहुत मेरा कोनी बेटी, मैं तन्ने आगे पढ़ा दूँ। तो बाबू, मैं प्राइवेट कॉलेज की ना कहती, सरकारी कॉलेज में पढ़ण की कहूँ हूँ। ए बेटी, मैं तो न्यू चाहूँ हूँ, कोई सुथरा छोरा देख के ना, सुथरा घर बार देख के, तेरा रिश्ता कर दूँ बस। तो बाबू, रिश्ता तो पाछे भी होता रहेगा, के मैं बूढ़ी होगी बे? बेटी, आगे पढ़ाऊँ दे, पढ़ा लेंगे, और मन ना कर बेटी, जिद्दी ना कर दे। जिद्दी ना करदी बाबू, मैं ज्यां तै कहूँ हूँ, जब पढ़ लिख के किमे कामयाब होगी, तो घर के हालात भी सुधर जाएंगे। न्यू बता बेटी, नौकरी न्यू ही ना मिलती, एक एक बात पीसे भी होने चाहिए, जिब जाके नौकरी मिले सै। ना इतनी अपनी सिफारिश किते, ले भाई तेरी सिफारिश लगवा दूँ। देख ले बाबू, सरकारी में तो इतने रुपये भी ना लागे। ए बेटी, तो नौकरी आला के ब्याह दूँ, तो वो तो मुंह पाड़ेगा, गाड़ी घोड़े मांगेगा। मैं तो न्यू सोचूं हूँ, कोई अपना जिसा को रिश्तेदार मिल जा और मेरी बेटी की पीले हाथ कर दूँ। देख ले बाबू, सारी छोरी जांगी पढ़ण। ए, वो तो बता दी रे तेरे ते, सारी तो जांगी। उनके तो किल्ले सैं, उन कोई भाई लाग रह्या सै, कोई बाप लाग रह्या है नौकरी। सारे बेटी एक एक दो दो तीन तीन लाख रुपये है ना, उनके घर ना हो सै, और उन्हें कोई चिंता कोन्या। इब तू कहीं कॉलेज में तो वार हो जा ना बेटी, मैं तो कालजा फड़ फड़ करण लाग जा है, मेरी बेटी कुया सी आओगी। और उन्हें तो उनके भाई गाड़ी में लिया हो सै, कोई मोटरसाइकिल पर लिया हो सै। इब तो अड्डा भी अपना तो 1 किलोमीटर पड़ा, कितनी दूर है। ठीक सै बाबू, रोटी घाल ले तू फिर। घाल ले बेटी। मेरी बेटी सै तो सरी होशियार, के करूँ, इतने पैसे सैं तो कोन परमात्मा, कित्ते पढ़ाऊँ, ये पढ़ाई का तो नरा खर्चा लागे सै। भाई योगी यार, एक बात और है। हाँ, बोल। यार, घर के न्यू कहण लाग रहे, प्राइवेट नौकरी देख ले किते, तन्ने कई साल हो ली सरकारी की। कहवैं सही है, सरकारी का में तो उम्र घिस जा है। प्राइवेट कर ले जब तक ना मिले, और मिल जाए अपने छोड़ दी प्राइवेट में, के दिक्कत सै? प्राइवेट कित्ते कर लूँ यार, प्राइवेट आले भी ये 10-15 हजार रुपये देंगे। प्राइवेट का तो आज लगवा दे भाई। अच्छा रहे। मेरे मामा वाला छोरा है कंपनी में, और दाव बढ़िया सैलरी दुआओगा। कितने की दुआ देगा भाई? कम से कम 20 हजार, 15-20 हजार तो सैलरी दुआओगा। रहना खाना? रहना खाना कंपनी की ओर तै। अप डाउन भी कर सके हैं घर ने? हाँ, कर लिए, कोई दिक्कत होनी है। पास में तो नजदीक सै, दादरी तक जो फैक्ट्री नहीं है वा। झज्जर वाले रोड पे है। हाँ, हाँ, बस उस समय। बढ़िया काम हो जाएगा यार, या तो लवे की लवे। तो देख ले, प्राइवेट करनी है तो मैं करूँ बात फिर। बताऊंगा भाई मैं तन्ने सोच के, तेरे धोरै कर दूंगा फोन। ठीक सै, बता दिए कदे भी। उठे तो निकल रही वैकेंसी, जल्दी बताइए पर। ठीक सै भाई। ठीक सै। अच्छा, भर दिए फार्म? हाँ, ये तो भर दूँ मैं, एक बार सिस्टम ऑन कर लूँ बस, भर दूँगा। चिंता ना कर, मैं फिर भेज दूंगा पीडीएफ तेरे कन। भेज दिए भाई। ठीक सै। बाबू। जनक, आ जा बेटा। माँ, मिल गई बाबू मन्ने नौकरी। अच्छा रे। हाँ माँ, योगी ने बताई ना वा कंपनी, हाँ। बढ़िया कंपनी है। अरे वाह बेटा, या तो बहुत बढ़िया बात है। अर तनख्वाह कितनी बेटा? माँ, 20,000 रुपये हैं। अरे 20,000 तो घणी ए सै। अरे फिर होली होली और भी तो बढ़ाएगी, जम्या रहिए। वो देख सतबीर आला छोरा 8,000 में लग गया था उस टाइम में। और के? ये 45,000 ले है, न्यू कहा पक्का हो रहा उस कंपनी में। हाँ भाई, ठोड़ पड़्या पत्थर भारी हो सै, मीठा बन के रहो अगला का। या बात तो सही है माँ। बाकी बाबू, सरकारी नौकरी की तो मैं तैयारी करता रहूंगा। हाँ तो बेटा, सरकारी नौकरी की तैयारी करता रह, उस खातर थोड़े नाटां हम। लेकिन यो बढ़िया काम हो गया ना साथ की साथ। और के बेटा, 20,000 रुपये महीना आला दिन घर आओगे, अरे छाती ठोक के कह देंगे, कोई रिश्ता आला होगा उसने, अक म्हारा छोरा नौकरी लाग रहा है, इब तावले ब्याह कर देंगे। माँ, इब डट जाओ, इब तो नौकरी लाग गया हूँ, इतनी ब्याह की तावल क्यों करो थाम? बेटा, तावल कड़े करां हां, इब तो कोई रिश्ता देखांगे, कोई छोरी म्हारी निगाह में जमेगी, देखदे देखदे 6 महीने लाग जा, लाग जा मन माना साल। और के बेटा, सही कहो है तेरी माँ, करणा है करणा, बता क्यों लेट करया? कोई बालक देख के शुभ मुहूर्त कढवा के कर द्यां यो काम जल्दी है। ठीक सै। बेरा ना ब्याह का नाम लेण दे अर छोरी की ढाल शर्मावे है। Our new कहा था, अक ओ रामफल कहा था, छोरी सै मेरी निगाह में कोई। हाँ तो कहा था, तैयार हो तो रहा हूँ उसे खातर मैं। फिर जाए या तो। हाँ तो इब जाऊंगा, बस यो जनक आ गया जब मैं बैठ गया, ना मत लिकड़े था इब। ठीक सै, मैं उस छोरे को रोटी घाल दूँ, अर थम थारा आला काम कर आओ। घाल दे, न्यू सै जो समझ में आ गया बालक, तो सिर पर हाथ धर आऊंगा आज से। और के, फिर गोद में ले आवांगे आप, तो को घणा खर्चा करा। बार बार क्यों चक्कर काटे। पड़े पड़े ना घुण खा गया। अरे कड़े है? यारी। आड़े बैठी है के? आजा। बिना ए काम में दुखी होए, परेशान होए, कोई फायदा कोन्या होए। के बात रही? के बात रही? कोन्या बैठी, छोड़ उस रिश्ते की तो। क्यों? छोरा नौकरी लाग रहा, कोई बैल कोनी, बता दे रे। अरे ये बात तो सारी बताई थी मन्ने। तो के एक कमी रहगी? पर अगला की और डिमांड है, न्यू कह सै जमीन भी चाहिए नौकरी के गैल गैल। जमीन में स्याणा, आजकल खेत में बहू कोई जा कोनी, के करेगी जमीन का? मैं तो कही थी, मखा आजकल इसी खेती बाड़ी हो सै, हर को बालक खेती बाड़ी करके राजी ना, ना वो नौकरी रही, जमीन में क्या जरूरत सै बता? फिर और लोगां के बराबर 1.5, 1.75 किल्ला तो सही अपना। भाई जो भी सै, सरकारी नौकरी आले के चाहे रहण ने घर भी ना हो, तो भी रिश्ता कर दे हैं, पर प्राइवेट आला के ना करें। प्राइवेट आला के साथ तो जमीन की भी डिमांड है, बोले इसके साथ जमीन भी चाहिए। न्यू कह सै प्राइवेट नौकरियां के भरोसा, कद छूट जाए। कोई बात नहीं स्याणा, कोई और आओगा, और बालक देखां कोई। धरती पाणी की तो भर कोनी रही, अर ना लुगाई जामण तो रही सै। कोई और छोरी बैठी होगी, दाल दलिया खांदी होगी। अरे एक जगह और देख रख्या हमने, कर रखी है बात, वो और देख के आऊंगा। बिना माँ की बेटी सै, लेकिन बालक सुथरा है। ठीक सै, और जा आओ, के बेरा ताला के ताली लागे जा, आपने भी भाग जाग जा। हाँ, जाऊंगा, दो एक दिन डट के देखां। आज तो पूरे दिन की रोटी भी ना खाई, अड़े तो खाई गया था, वही थी बस। चाय बना लिया थोड़ी सी। चाय बना लिया, के मैं भूख दबाएगी, रोटी तो शाम ने खाऊंगा। आ रहा था क्या सै। हो लिया बेटा तैयार? हाँ माँ। हाँ रे जनक, देखन के कर्म का आगे कांकरा अड़ रहा है। किते रिश्ता आली सूत ना बैठ दी, कई जगह छोरी देख ली। हो जाएगा माँ, तू क्यों चिंता कर रही है? टाइम सर सारी चीज हो जाया करे। बेटा, फिकर तो हो ही जा है, जब बालक की उम्र हो जाए ना ब्याहण की, अर गाम में बात चलण लाग जाए, अक फलाणा का छोरा रह रहा है ब्याहे बिना। माँ, इब्बे तो मेरे ताऊ वाले भी रह रहे हैं, अर वे तो मेरे ते 2-4 साल बड़े ही हैं। उनका तो हो जाएगा बेटा, वे तो नौकरी लाग रहे हैं। नौकरी तो माँ मैं भी लाग रहा हूँ। बेटा, नौकरी नौकरी में फर्क हो सै, वे सरकारी लाग रहे अर तू प्राइवेट। अर मैं तो न्यू कहूँ सूं तने, तेरी कंपनी में कोई छोरी हो अर तेरा पसंद हो तो कर ले बात, हमने कोई एतराज कोनी। माँ, तू इतनी ना सोच्या कर, टेम सिर सारी चीज हो जाएंगी। ठीक सै, मैं जाऊँ हूँ, लेट हो रहा हूँ। सोचूं क्यों ना बेटा, दुनिया में छोरियां का घाटा नहीं, पर म्हारा नाम का बेरा कोनी के चालिया मारे। कित तैयार हो रहा है? अरे वो रामफल एक रिश्ता बताओ था, बालक देख का आऊंगा आज। अच्छा, अच्छा, वो न्यू कह था बिना माँ की छोरी है। हाँ, देखां आज बात बन जा तो। ठीक सै ले, कई दिन हो गए जूती तुड़ांदे नै, मालिक सच्चा सुण ले तो। भाई के करां, एकले नै जाणा पड़ेगा आज तो। क्यों? अरे वो रामफल तो बिजी हो रहा है, बुआरा के लाग रहा है, उसने टेम सै कोन्या। ने बोल्या, तू जा आ भाई। सही कह, उसने भी कई ये चक्कर काट लिए तेरे गेल। हाँ, के करे, वो तो आप मेरी गेल गेल परेशान हो रहा है बेचारा। चलो, आपां ने तो जाणा पड़े, के बेरा इस छोरा का किते पीले हाथ हो जा तो। ना, इब का तो जब बात बन गई तो सुथरा काम हो जाएगा, मन्ने लागे है या बात बन जाएगी। मैं तो न्यू कहूँ, जांदे पसंद आ जाए बालक और सारे काम सही हो जाए, मालिक सच्चा ही सुने। ना, सही हो जाएगा। रोटी बना ली के? हाँ, रोटी बना के आई हूँ। साइड दे, मन्ने रोटी घाल ल्या दे, रोटी खा के जाऊंगा। ठीक सै, तो ले आऊंगा रोटी। ना, पूरे दिन भूखा मरदा हांडूंगा। ना, ना, इसी मालिक क्यों करे। देख ल्यो जी, मेरे पै तो या छोरी सै, और अपणा छोरा नै दिखा ल्यो। आजकल टेम तो इसा आए हैं, छोरा छोरी आपस में देखैं भी सैं। ना ना चौधरी, मैं देख ल्यूँगा, वा फाइनल सै। हाँ बेटी, क्या पढ़ रही है? 12 पढ़ रही हूँ। चलो कोई ना, 12 तो घणी है, पढ़ रही है। और के मैं सिलाई सुलुई आवे बेटी? हाँ जी, आवे है। चलो, या भी बढ़िया है बात सै, घर का टाका टेपा खुद ए मार ले। देखो जी, मेरी बेटी नै सारा काम आवै है, फिर मेरे पै लेण देण ना कोन्या जी किमे। चौधरी साहब, हमने कुछ ना चाहिए, पर एक बात बता द्यूँ आप ताईं, मेरा छोरा लाग रहा है प्राइवेट नौकरी, कदे न्यू जाणो सरकारी है। देखो जी, प्राइवेट नौकरी लाग रहा है, पेट तो भरेगा, न्यू कह्या करें घर में कलास होणा चाहिए, एक रोटी हो ना, उसमें बांट बांट के खा ले, इस तै सुथरा काम किमे कोन्या। हाँ, वा बात तो सही है जी आपकी। और वो भी जनक फिर होशियार सै। अच्छा, फिर मेरी तरफ तै देखो, बालक फाइनल सै। फिर तो ठीक सै जी। हाँ। बेटी, चाल आ। और चौधरी साहब, एक काम और करांगे, जल्दी तै जल्दी ब्याह लिकड़वा के और गोद में ही कर ले जाएंगे हम तो। ठीक सै जी, मैं भी न्यू ही चाहूँ था, पांच आदमी ले आइयो और अपणे मेरी बेटी नै ले जियो। हाँ, न्यू सै आपका भी खर्चा ना लागेगा, ना आप भी किते तै कर्जा कुर्जा ठाओगे, रिश्तेदारी तो या ए होया करे। या तो सही जी, रिश्तेदारी रिश्तेदार के काम आया करे। और अच्छी बात जी, आपकी इतनी बढ़िया सोच सै। ना जी, सही है। अरे, रोटी खा ले नै बेटा, ड्यूटी पर तै आंदे फोन में बड़ जाए तू तो। ए माई, थोड़ा बहुत टेम मिला कर ना पाछे। हूँ तो मैं भी न्यू बाट देखे जाऊँ। पहले घरे था ना, जब न्यू होंदी, अक यो छोरा सारा दिन घरां पड़्या रहे। अरे लोग नौकरी लाग गया ना तू, जब न्यू हो, कौन सा दिन जनक की छुट्टी होगी? या तो सही है माँ। अरे सही है, नौकरी लाग गया, काम तो करने लाग रहे हैं, मजे से आ रहे हैं मन्ने तो। न्याल हो गया बेटा। ले, आ गया तेरा बाबू भी, आज तो राजी होया हुआ है, के बात सै? अरे, काम ही ऐसा हो गया राजी होने का। अच्छा। बात बन गई उस रिश्ते की। ओहो हो, हे मालिक सच्चा। मखा भाई, यो तो सुथरा काम हो गया। अच्छा, किसी की सै छोरी? छोरी की तो मैं तेरे ताईं पहले ही बताऊं था, बस माँ ए कोनी, बालक सुथरा है। चलो, यो काम तो बढ़िया हो गया। इब सुथरा सा मुहूर्त देख के ना, अर अपणा ब्याह और कर देंगे, ले गंगा नहा हो जावांगे। हाँ, मैं तो कह आया, मखा चौधरी साहब ब्याह करांगे जल्दी, अर हम तो गोद में ही लेके जावांगे। अर अगला के बोदा ब्योंत सै, तो खर्चा लगाण नै कोन्या उनके। ठीक कह है, न्यू दुनिया नै खुआण में के बड़ाई सै, अपणा मुहूर्त देख नै अर चुन्नी उढ़ा के ले आवांगे। ना, सही सै, क्यों अगला पर जबरदस्ती भार गेरया। ठीक सै। ठीक सै माँ, मैं रोटी खा ल्यूँ। खा ले बेटा, तेरे भी घाल दूंगा रोटी। ना ना, चा बणा ले बढ़िया सी तू। अच्छा, फिर बिस्कुट मंगा दूं जनक पे। ले मंगवा दे, दो बिस्कुट भी खा ले चा गैल। ले भाई, यो काम तो होया पूरा। ना न्यू सुण्या करते बोला रिश्ता ढूंढण खातर कई जोड़ी जूते टूट ज्यां। म्हारी तो भगवान नै ठीक सुण ली, घणे कोनी हंडाए। हो लिया आप तैयार? हाँ, हो लिया। ले तो मैंने टिप्पण भी पैक कर दिया आपका। जल्दी बना ले है खाणा तू तो। खाणा बनाण में के देर लागै थी, प्रैक्टिस हो रही है, घरां बनाया ना करदी। चलो, बढ़िया बात सै। एक काम करियो। हाँ। रोटी खा के आइयो सारी, कदे उल्टी ले आओ। उल्टी क्यों ल्याऊंगा? तन्नै इतनी प्यार ती बनाई है, तो खा के आऊंगा ही ना मैं। हाँ। और सुण, तेरे खातर कुछ लेणा हो तो बता दे। ना, किमे ना लेणा जी मेरे खातर तो। बता दिए, कोई जरूरत हो मन्नै। हाँ, मैं फोन करके बता दूंगी। ठीक सै, मैं जाऊँ। ठीक है। भूखा बर तो आग हो रही सै। हाँ, बाळ ले आग। गोश्ती गेर दे इसमें एक। धुम्मा हो जाएगा गोश्ती ते। अरे, सिलक जाएगी। माँ जी, लो चा। हाँ, ल्या बेटी। ल्या बेटी। बहू तो कमावणी है, सारा काम आपे कर ले है। और बेचारी की बचपन में माँ गुजर गई थी, माँ तो थी कोन्या, सारा काम सीख राख्या है। और हूँ भी फिर संस्कारी सै, देख, खाणा भी बढ़िया बणावै है। मैं न्यू कहूँ, इतना बढ़िया तो मन्नै भी ना बनाणा आंदा। अरे एक काम सुण, तू इसनै तंग ना करिए कदे भी, माँ की कमी कदे भी महसूस मत होण दिए, इसनै माँ आला प्यार दिए तू। ना ना, मैं तो कती भी दुखी ना करूँ, अपणा बेटा तो ही प्यारी रखूंगी। हाँ, न्यू सै बेचारी छोटी सी थी जब माँ नै छोड़ी थी, अर पाछै एकली पली बढ़ी है, कुण था इसका सहारा? सही कहो है, 12 साल में तो कुरड़ी की भी बावड़ै। इब इसनै मैं न्यू महसूस ना होण दूँ, मैं इसकी सासू सूं अक माँ। ना, बढ़िया सै। वो न्यू ना कह्या करें के, अक बहू नै तो जिस ढाल रखेगी, उसी ए बणेगी। इब तू इसनै दाब कर रखेगी, तो या कितने एक दिन सहन करेगी? म्हारै के लंगार फिरै सै, एक ए तो सै, लाड तै रखांगे। पाणी का देगड़ा धर दिया हो इस पर, ताता हो जाए। सारे नहा लिए इब, के करांगे पाणी का, ऊँ उबाळ के डेगचे नै। अरे बर्तन बुर्तन धोण में काम आ जाता। इतना काम होणे कोनी देंदी, वा आपे करे जा सारा। हाँ, या बात तो है, काम पड़्या ना दिखे, सारा काम टेम टू टेम कर दे। तावली तावली आ जा बेटी, मैं दूध काढ़ ल्यूंगी। हाँ। पर तू वो गोबर गेर दिए ठा के न, इबे थापण तो लागे ना। बेटी। हाँ माँ। इस चाट नै घाल दे तू, तासला में सिला दे थोड़ा, अर मैं यो गोबर का तासला बगा आऊँ, फिर दूध काढ़ ल्यांगे। गोबर आप मेरे ते ठवा दो, मैं गेर आऊंगी। ए बेटी, सारी उम्र तन्नै ही गेरणा सै, इबे तो मेरे चाल्लै हैं, तेरे पै हो नै उतना काम कर लिया कर, कोई दाब कोनी। ठीक। अर ना आवे तो मन्नै पूछ लिया कर। तू यो चाट रिता दे तासला में, अर इसमें और घाल दे, आपां रांध जावांगे। मैं यो तासला बगा आऊँ। कै महीने हो गए आई नै, मारणी कोनी छोड़नी आदत। मालिक सच्चा, न्यू कहा करै बहू आया पाछै आधा काम बण ज्या। मेरा तो सारा ही या कर दे सै, कोई काम छोड़े सै इसा। दूध और काढ़ण आ जाए तो राम के राज हो जाए। आज खेत में कोनी गया? अरे इब के करूँ, खेत में जाके सिर समथी वा थोड़ी हुआ दी बुआ, इब जामेगी जब देखां, जामे बाजे किसी की जामी है। सुन्ने डांगर घणे हांडे सैं, छड़ देंगे। तो भाई वे तो सब भाई खेतां में हांडे हैं, न्यू सै कोनी अपना खेत देख के बड़े बाहर हो जाए के उड़ै बैठेंगे वे। जनक कित जा रहा है? यो जनक रहा। आ जा। क्या हो गया माँ? किमे ना, तेरी छुट्टी है ना आज? हाँ। तो नू कर, आज इस बहू ने ले जा बाजार में, किमे सामान दुआ ल्या, घुमा फिरा ल्या। ए माँ, तू लिया जाइए ना। अरे, बहू के गेल मैं जांदी सुथरी लागूंगी, अक तू? ले जाइए भाई बहू ने बाजार में। सही कहो है तेरी माँ, बालक ने सौ चीज की जरूरत पड़े। तेरी माँ आगे भाई बताओ ना बताओ अपने थाम। आज यो टेम ते के करना हड़े, जाओ। माँ दुआ लेती बाबू, थमने तो बेरा मेरी एक दिन की छुट्टी रह है, आराम कर लेता घर ने। के आराम कर लेंदा बेटा? न्यू बता, इस बहू का माँ न को भाई, आपां सामान नहीं दुआ के ल्यावांगे, ना घुमा के ल्यावांगे, तो और दूसरा कौन ले जाएगा इसने? तो जब तो कहूँ माँ, तू दुआ लिए, तनक लत्ता गाबा का बेरा है। अरे कई चीज इसी हो सै, धणी भी सौ खरीद के ल्यावे, जमा ए कोनी गोला निभाते ने। ए, ठीक सै तो माँ, चल्या जाऊंगा मैं, पूछूं हूँ उन्हें। न्यू आ जा खुडे खुडे। तो किमे रुपये दिए? रुपये दे दूंगा, तो उसने न्यू पूछ ले के के लेना सै। यो छोरा तो अब घणा भोला रह गया। भोला सै यो। देख ले। जोर आवे, न्यू कह मेरी गोजी के पीसे बरत देगी सारे। भाई घूमो फिरोगे तो देख खर्चा तो होगा। फिर पीसे मैं दे दूंगी। बाई के फूल बाई के लागणे, इन्हें की कमाई इन्हें न देणी है। इन्हें का भाई सब के में, हम भी इन्हें खातर कमावां सां। बता के छाती पे धर के ले जाना है यो। ना, मैं तो मेटाडोर करके ले जाएंगे। ठीक सै, अपना ठीक टेम कट रहा है, गुजारा ठीक हो रहा है। अच्छी बात है, इतनी बीत गई, इतनी और बीत जा तो बढ़िया है। भाग आली बहू आ रही है। सैनी। हाँ जी। के करे? किमे ना, बताओ। वो मैं न्यू कहूँ था, माँ न्यू कहा छुट्टी है तेरी, बहू ने बाजार में लिया जा, किमे सामान लेना है। हाँ, सामान तो लेके आना है, एक आधा खत्म हो रहा है। और माँ न्यू भी कहती तने सूट भी लेके आने हैं। हाँ, लेके आने हैं सूट भी। आण जाण खातर एक भी ना रह रहा, ले आऊंगी दो तीन सूट। ठीक सै, फिर चल, तने दुआ ल्याऊं सामान भी। और कई दिन हो लिए, तेरे ती बाहर का खाना भी ना खुआया है। ठीक है, मैं एक आधा काम बच रहा है मेरा, वो कर लूँ, फिर चालां। काम तो रहण दे, और न्यू कर, माँ बाबू की रोटी बना दे, आपां बाहर खा आवांगे और माँ बाबू की उरा पो दे। ठीक सै, तो फिर बना दूँगी। ठीक सै, बना ले, फिर चलांगे। तो भारी भुरी न्यू की न्यू पड़ी है, कासण भी न्यू की न्यू पड़ी है। हो लिया रे तैयार? हाँ माँ। रोटी खा ली? माँ, रोटी तो बनी ना है आज। क्यों, कड़ गई वा बहू? आसंग कोनी माँ उसकी। जिब मैं न्यू कहूँ काम पड़्या सारा, ना आसंग तो डॉक्टर के ले जा। ए माँ, मन्ने तो कही थी उसते, न्यू बोली गोली ले ली, हो जाएगा आराम मेरे। अरे गोली ले ली, हो जाएगा आराम। मन्ने न्यू बता हो के रहा उसके? ए माँ, घणा कुछ ना हो रहा, पेट में दर्द हो रहा उसके। अरे किमे उल्टा सीधा खाया गया होगा, हो जाएगा आराम। ले तेरी खातर तो रोटी मैं बना दूंगी भाई। ए माँ, तू मेरी रोटियां तो रहण दे, मैं उड़ै कैंटीन में खा लूंगा, तू मधु का ख्याल कर लिए। मेरी माने तो बेटा छुट्टी कर ले, कदे दिन में घणी हो जाए, फिर मुश्किल हो जाए मन्ने। ए माँ, हो जा तो बाबू रहा यार, फोन कर दियो, मैं आ लूंगा। इसा के मन्ने 100 कोस दूर जाना है। ठीक सै भाई। ठीक सै, मैं जाऊँ हूँ। बना के दूँ सुन बहू ने के। हाँ, दे दे, पूछ ले। मधु बेटी, हाय, क्या हो गया? लोटी रो। किमे ना माँ, पेट में दर्द हो रहा है। बेटी, घणी तकलीफ सै तो चल, मैं ले चलूं डॉक्टर के। ली तो हाँ माँ गोली, दिखा हो जाएगा आराम। गोली गालियां तै किसा आराम होता बेटी, आजकल बीमारियां का कोई बेरा ना पड़ता। तू न्यू कर, अपने चेकअप करवा ले। माँ, एक दो दिन बाट देख ल्यां, के बेरा हो जाए आराम। जे आराम ना होया, फिर करवा लेवांगे चेकअप। बेटी, क्यां का एक दो दिन, मेरा तो बाहर खड़ी का जी ना लागा, आंगन सूना पड़्या है। तो माँ, के करूँ मैं? लोट जा, मैं और किमे ल्याऊँ तेरी खातर बना के, और आण दे तेरे ससुरा ने बाहर, तो उसने कहूँगी, दिखा ल्यावांगे। ठीक। ठीक सै, लोट जा, कर ले आराम। देखी जाए कद ठीक होगी। यानी ले बहू नै कह दे, कप चा बनवा दे। बहू की कड़ै संग सै, उसे तै मैं बना बना देण लाग री सवेरे की। क्यों, के हो गया एकदम में? बेरा नी, न्यू कह सै पेट में दर्द हो रहा है। पेट में दर्द हो रहा है? दिखा ल्यां नै। जनक नै कह दे, वो दिखा ल्यागा डॉक्टर कै। कही थी उस तई। फिर के बोल्या? बहू भी न्यू बोली, गोली ले, इसे हो जाएगा आराम। कित्ते आराम लागदा ना। ले कोई ना, हो जाएगा। देखी जाएगी। तू बना दे फिर एक कप चा। बना दूंगी। अर ना तो तू दिखा ल्या डॉक्टर कै, अपणा गाम आला खुला होगा वो। गाम आल्यां कै तो गोली ल्याके दे दी, कोनी फर्क लाग्या। मैं तो न्यू कहूँ सूं शहर में ले जा, सारे टेस्ट करवा ल्याओ अपणे। अच्छा, ले कोई ना, आ जा जनक, वो दिखा ल्यावैगा शहर में, आराम हो जाएगा, तू घणी चिंता ना करे। चिंता तो होए जा सै, सारा दिन आंगण में हंसदी हांडे जांदी, अर आज सवेरे की गुमसुम पड़ी है। तीन चार बार ले चाय पी सै, किम्मे भी ना खाया। कोई ना, खा भी लेगी, ठीक भी हो जाएगी। जनक आ जा सै, उस ताईं कह दें, वो दिखा ल्यावैगा। तू एक कप चा बना दे। बनाऊं सूं। हे राम। हाय। हाँ भाई जनक, उस बोड़िया की तबीयत खराब हो रही, उसनै डॉक्टर कै दिखा के ल्याया हो? छुट्टी कर लेता आज, आज जरूरी था भाई ड्यूटी पर जाणा? बाबू, मन्नै तो कही थी उसतै, वा न्यू बोली गोली ले ली, हो जाएगा आराम, अर तू अपणी ड्यूटी पर जा, अर उरै माँ बाबू रहे, मन्नै संभाल लेंगे। संभाल लिया। खाट में पड़ी है तड़के की, उठी ए ना सै, ना किमे खाया पिया सै। आराम ना होया है के माँ? भाई, उसकै घणी तकलीफ सै, अर तू उसनै दिखा ल्या। न्यू करूँगा फिर, कल चल्या जाऊँगा लेके, काल की छुट्टी कर ल्यूँ हूँ। काल किसका भाई? भीतर जाके देख उसकी हालत, क्यूकर पड़ी है वा। तड़के की छाती में गोडे दिए पड़ी सै, आंखें कोनी खोली। ड्यूटी पाछै करिए, पहले इस बोड़िया नै संभाल ले। ठीक सै बाबू, संदीप धोरै कर दूँ फोन, वो आ जाएगा गाड़ी लेके, दिखा ल्याऊँ फिर मैं दादरी। हाँ, लेके जा भाई, घणी तकलीफ सै, ना तो राजी होई हांड्या रहता हूँ, आज तो दिखी ए ना बाहर नै। कही थी मन्नै सवेरे मैं, छुट्टी कर ले बेटा, बोल्या गोली ले ली मैं, हो जाएगा। ना ही दिखाओगे, तुम्हारी बीमारी का के बेरा लागे, के तकलीफ सै। अरे इसनै भी सोची होगी गोली तै आराम हो जाएगा, इसनै के बेरा था बड्डी दिक्कत हो जाएगी। ठीक सै, दिखा ल्यावैगा तो। ले कोई ना, वो कह दी इसनै, संदीप नै बुला के दिखा ल्याऊंगा उसकी गाड़ी में। मधु, मधु। क्या हो गया? आसम कोनी के? घणा पेट में दर्द हो रहा मेरे तो। गई हो डॉक्टर कै? मन्नै कही थी तेरे तै रुक जाऊं, जब तो तू ही बोली जा ड्यूटी पे। तो मन्नै सोची आराम हो जाएगा, होया तो कोनी मेरे। नू ना करे, मन्नै करे दिक्कत होगी मेरे तो। तो नू ना करे, तू पागल है। करया मन्नै संदीप धोरै फोन, आवै हो गाड़ी लेके, फिर ले चालूं तन्नै डॉक्टर कै। तावले ले चलो। ले मैं पूछूं कित लिया। लेट ले तू। हाय। हेलो। अरे किच्छी का लिया? जल्दी आ भाई। ले आ लिया। न्यू कह 2-4 मिनट में। बेरा ना एकदम के हो गया? के बात होगी बेटी? भीतर ले चाल माँ। छोड़ ले, ले जाएंगे मैं। आराम से, आराम से भाई, आराम से ले। अरे, ऐसा के हो गया? के बताई बेटा? अचानक किमे बहू तो घणी ढीली हो रही है भाई। बाबू, डॉक्टर नू कही है। अरे, क्या हो गया? बोल। के कही है डॉक्टर ने, बता भाई। कैंसर बताया है माँ। अरे बेटा, उस समय तो न्यू का आदमी जीवे ही कोनी नी। अरे ठीक ठाक थी भाई, न्यू अचानक किस तरह होगी या बीमारी? बीमारी तो बाबू पहले की होगी, इब धीरे धीरे दिक्कत होण लाग गी है, जब बेरा लाग गया है। देख, के करमां ने पलटा खाया सै, हैं? दाऊ सुथरी ढाल बहू काम करे करदी, भाजी भाजी हांडे करदी। के उम्र होई है इब इन बालकां की, इब तो सारी जिंदगी पड़ी है। बता, और बड़ी बीमारी, अर या तो भाई खतरनाक बीमारी हो है। मधु, ले खड़ी हो। ले, दूध पी ले। माँ, ना जी करदा पीण ने। हे पीवे नहीं गी, तो क्यूकर उठेगी खाट में तै, अर क्यूकर दवाई लागेगी? ले पी ले थोड़ा सा। ना पिया जांदा माँ। और किमे खाओगी के? ना, किमे ना खाऊं। लोट जा तो। हाय माँ, ये मर गई। हे राम। माँ, ल्या दे ना मेरा टिप्पन है, लेट हो रहा हूँ मैं। ठीक सै न तू भी? अरे ल्याऊँ सूं, रुक्कम पुकार मचा दे तू भी। एक काम थोड़ा है मने। ले। तो माँ, लेट हो जाता मैं। 70 काम सै, 70 जगह हाथ मारना पड़े। सारे काम मन्ने ही करने पड़ रहे, गोडे हो रह ले सै। ए माँ, कर लिया कर, इतना मधु भी ठीक हो जाएगी। करण तो लागे रही सूं, के ठीक हो जाएगी? कितने दिन हो गए इसने पड़ी ने? माँ, न्यू क्यों बोले है? ठीक सै भाई, ठीक मैं हो जाएंगी इतने। ठीक सै, मैं जाऊँ हूँ, ध्यान रखिए मधु का, गोली दवाई टाइम पे देती रहिए। हाँ, ध्यान नहीं है, देऊँ दवाई। ठीक है। इसने दवाई दी, वा जोहड़ में गिरनी सै। आज की बात सै, कितने दिन हो गए पड़ी ने। ले जा रोटी, और काम बथेरे हैं मन्ने तो। ठीक है, मैं जाऊँ हूँ ड्यूटी पे, गोली दवाई लेती रहिए अपनी टेम सिर। माँ के याद ना रहे, काम करते भूल जा तो ले लिए। ध्यान रखिए अपना। अरे के करती हांडे है, एक कप चाय की बना दे, पी लूंगा। पा ना टिकण दियो मेरा, सारा तो घेर का कर क्या सूं डांगरियां का, हैं? अर आगे उस छोरे की रोटी घाल के दी सै, वो ड्यूटी पे गया सै। इसी मैं मशीन कोनी, इंसान सूं, अर ना मेरी काठ की देही। अरे तो मन्ने तो एक चाय की घूंट की कही सै, मन्ने तो इसा भार्या काम भी ना बताया तेरे ताई। काम तो सारे हलवे सै, भार्या तो एक भी कोनी। मन्ने तो 20 काम सै, गोबर बारी, रोटी टुक्का, लत्ता छिंदरा, अर 20 बारी उस बहू ने दवाई देणी पड़े, कदे किमे खुआणा, कदे किमे खुआणा, लत्ते तो बदले कोन जांदे उस पे। सही कहे स्याणी, बहू वाला काम तो सै, यो तो चेड़ा चिप गया अपने। के कर सकां, अपने बस में तो कोनी किमे। एक बात तो बस में सै, इसका बाप ने बुला करके फोन और उसने सुणा, अक म्हारे गल में बीमारी घाल दी या, पहले बताई कोनी नी। किसी बात करे है तू? न्यू के अच्छा लगेगा? क्यों नहीं अच्छा लगेगा? उसने बेरा तो पाटना चाहिए, अक तेरी छोरी के के बीमारी। अर मन्ने तो न्यू लागे सै, के बेरा उसने बेरा हो या बात छुपा ली हो। बुला तो सरी उसने, कर फोन। ले करूं। धोखेबाज, रग रग में धोखा हो रहा दुनिया के। डट जाए। हेलो, राम राम चौधरी साहब। ओ मैं न्यू कहूँ था, एक बार आओ ना हमारे घर, मारो चक्कर। वा बात तो जी आके बतावांगे, एक बार आप आ जाओ वैसे। सारे ठीक सै, अपनी छोरी तै मिल जाओ और आप तै कुछ जरूरी बात करनी है, वे बात कर जाओ। हाँ बस, किमे ठीक सै, किमे ना सै, आप आ जाओ, आप बेरा ले जाओ और बात कर जाओ। हाँ ठीक सै, जल्दी आइयो। साचली बात कोनी बताई, अक थारी छोरी बीमार सै। अरे तो अड़ै आए पाछे बता देंगे। उसने बेरा सै, वो आप खोद खोद के पूछे सै। इब आए पाछे बता ना देगा, अक मन्ने बेरा है कि ना बेरा है। मैं तो न्यू कहूँ सूं, घाल के झोला हाथ में उसके अर गेल कर दे, न्यू कह ले संभाल तू, दिखा ले तेरी ने। मरेगी तो उनके मर जाएगी, ना तड़के इस तरह म्हारे तो गल में अड़ै घाल देगा चौकी थाने, न्यू कह तमने मारी होगी। सही में, यो तो गल में जंजाल घल गया। न्यू सोची थी बुढ़ापा में सुख के दिन आवैंगे, ये तो और दुख के दिन आगे म्हारे। वंश बेल भी चाल क्यूकरे छोरे की, या तो तड़कै केरा कर जाएगी, ये ले सीधे हाथ, चल मेरा भाई। चलो काढांगे इसका भी किमे न किमे राह तो। ठीक सै, ले जाएगा इसका बाप और लिखवा दे छोरे पे, अपन और ब्याह लेंगे, नौकरी लाग रहा सै। चौधरी साहब, इतना बड़ा धोखा नहीं होया करे रिश्तेदारी में। तो मन्ने तो जी चौधरी क्यां का धोखा ना करया। क्यों? इतनी बड़ी बीमारी है आपकी छोरी के, और आपने एक बै जिक्रा भी ना करया। चौधरी साहब, या बीमारी तो देख आड़े लागी सै, ओड़े कोन थी, छोरी जमा ठीक थी देख। और बीमारी लागदे देर लाग गया, के बेरा किसके के हो जाए। हम क्यूकर मान लिया अक या बीमारी उरे लागी है? म्हारे तो अच्छा खाण ने, अच्छा पीण ने, हैं? घर के बाहर या गई कोनी किते। न्यू भी कोन्या, म्हारा कोई बावण नी सै उड़ै, हमने खेतां में धंधा पिटवाया है इस पे, अक भी खाण ने ढंग का ना दिया। ना छोरा नौकरी लाग रहा है, आंदा जांदा फल फ्रूट ल्यावे सै, के मांगे सै वो ही दे सै। या बीमारी तो चौधरी साहब इसके पहल तै सै, आप बेशक तै लको ल्यो। चौधरी साहब, चाहे नेम करवा ल्यो, मैं लकोंदा कोन्या बात ने। अच्छा घर सै, जिब तै मैं रिश्ता करया छोरी का, ना मैं क्यां ने करूँ रे। घर में कोई कमी कोन्या, मन्ने भी बेरा इस बात का। फिर अच्छा घर सै तो सारी दौलत थारली छोरी की बीमारी पर लुटा द्यां के हम? हमने भी म्हारा छोरा का वंश आगे बढ़ाणा है कि ना? चौधरी, इसी बात करो हो, बीमारी भी बता के किसके लाग जा, आज या मेरी छोरी के लागी, तड़कै आपके बेटा के लाग जा, फिर के हो जा? के बोलो हो यो? फिर बीमारी किसके भी लाग सके है। माँ, सही तो कह रहे हैं, बीमारी का के बेरा लागे है, किसका कब के हो जा, और बीमार है तो ठीक भी हो जाएगी। तम इसी बात क्यों करण लाग रहे हो? भाई, बरात में ना चढ़े तो चढ़दे तो देखे होंगे लोग। हमने भी बेरा सै अक या बीमारी ठीक होण आली कोनी। माँ, कल नै या बीमारी मेरे होगी तो थम मन्ने भी छोड़ आओगा के? बताओ, छोड़ आओगा मन्ने? अरे माँ, या मेरी पत्नी है, मेरा फर्ज बने है, मेरी जिम्मेदारी बनी ही, मैं इसका ख्याल रखूं। न्यू कर, तू तेरे ख्यालां ने धरे राख, हमने ना राखणी या। चौधरी साहब, अपनी छोरी ने ले जा, हम ना राखां एक मिनट भी। म्हारे गल तै यो सांप काढ दे, चाहे तेरे आंगण में मरी हो, चाहे ठीक होई हो। हमने इसी बीमारी की, इसी बहू की जरूरत ना है। माँ, किसी बात करण लाग रही है तू? बाबू क्यों ले जाएगा मधु ने? मधु मेरी पत्नी है। फिर? क्या के ले आयो मैं इसने? मेरे साथ रहेगी या। अच्छा, या तेरे साथ रहेगी ना, तो बेटा एक बात और सुन ले, चाहे इस बहू ने राख ले और चाहे हमने राख ले, हम ना रहां इस बीमारी गेल। चौधरण, माँ बेटा तम घुलो ना, मैं हाथ जोड़ूं सूं, मैं मेरी बेटी ने ले जाऊंगा मैं। बाबू, आप क्यों लेके जाओगे मधु ने? मधु मेरी पत्नी है, वा मेरे साथ रहेगी जिंदगी भर। अरे तू इब इतना बड्डा हो गया के, अक म्हारे तै ऊपर का होके फैसले लेगा आपे? इसने के बेरा घटी बधी का, कोढ़ बीमारी सै या, घर लुट जा करे, ढूंढ और जमीन सारी बिक जा करे तो भी ठीक ना होवे। माँ, लुटना हो तो वो किसे ढाल भी लुट सके है। और मधु मेरी जीवन साथी है, मैंने उसके साथ सात फेरे लिए हैं, साथ निभाण खातर जीवन भर। उसने बीच सफर में ना छोड़ूं मैं इब। अच्छा, यो तेरा आखिरी फैसला है के? हाँ। ठीक सै तो फिर म्हारा भी यो फैसला है, थम रहो इस घर में, अर दाऊं सेवा पाणी कर, दाऊं इस पर लूट पीट, हम चाले। ठीक सै, तेरा भी साला कोनी, तेरे बाबू ने राख ले, म्हारी कमी पूरी हो जाएगी। तेरा आप ठोकर लाग जाएगी। बेटा, प्यार तै बात कर ले, समझा तेरे माँ बाप ने, क्यों के साथ झगड़ा करया है? तो बाबू, ये बात सै के मधु ने मैं क्यूकर छोड़ सकूं हूँ? ये भी, या बात तन्ने भी सोचनी चाहिए कि कितने बड़े बुड्ढे हैं, इन्हां में दिमाग कोनी के? मधु की वजह तै तेरे माँ बाप अलग होगे। मैं मधु ने ले जाऊंगा, क्यों घर में झगड़ा करो हो? बाबू, थम भी ये बात सोचो हो, मधु ने मैं ना छोड़ूं अकेली, मधु मेरे साथ रहेगी। अर रही माँ बाप की बात, वे मन्ने थोड़ी छोड़े हैं, वे अपने आप गए हमने छोड़ के। हाँ, घर में झगड़ा अच्छा कोनी होंदा बेटा। बाबू, बस कर इब। मधु का ख्याल रखण खातर मैं सूं, मैं राख लूँगा ख्याल। ठीक सै बेटी मधु, टाइम पर दवाई लेती रहिए, हो जाएगी ठीक। और मैं आंदा जांदा रहूँगा। ठीक, और मन्ने खेती बाड़ी भी कर राखी जी, लामी लूमणी आ रही है किमी बाजरे की। ठीक सै बाबू, संभालो थम खेतां ने। ठीक सै तो बेटी, ठीक है, ठीक है। ठीक सै बाबू। बाबू ठीक ए कहवै है, चली जांदी बाबू के गेल। उत कौन करेगा तेरा ख्याल, कौन रखेगा तेरा ध्यान? नू बता ये, मैं हूं ना। फिर आड़े माँ बाबू झगड़ा करें। कुछ ना होवे, तू चिंता ना करे। के खावेगी, नू बता। मैं ना खाऊं। न्यू के सोच में बैठा है, छोरा कती हाथ तै लिकड़ गया। तो के करां फिर, तू ही बता। करना के है, वंशवेल तो चलानी पड़ेगी। वंशवेल कित तै चालेगी, या बीमारी खाट में पड़ी। या बीमारी तो हटानी ही पड़ेगी वंशवेल चलाण खातर। के मतलब? मतलब साफ सै, खत्म करनी पड़ेगी। आप तै तो के बेरा कद मरेगी या। वो क्यूकर? क्यूकर के? न्यू मौका देख के, या टिंगर घरां ना हो जिद, अपने बो जावेंगे घेटी। अरे बिना काम में फंस जांगे, पुलिस थाने हो जांगे। किम्मे कोनी होवे, धर गे तकिया ऊपर, देश बड़े बड़े खून करे, तू तो डरपोक ए पड़्या सै। न्यू मौका देखिए, तो छोरा घर तै बाहर लिकड़े जिब आपां जाके ऐसी तैसी कर आवांगे, लोग न्यू सोचेंगे अक बीमार थी, मर गई। हाँ, सही कह है, प्लान तो सही बनाया तने। इब न्यू मौका देखना है, यो घर तै बाहर कद जा और वा एकली रहे, उसका काम खत्म कर आवां। हाँ, फिर कित जागा, फिर तो करना पड़ेगा दूसरा ब्याह। सही है, न्यू ही बस करांगे। लाग जा कार्रवाई में। और फिर इसने ब्याह देंगे और किते। और कर दे काम ने। मधु। अरे पानी तो पी ले, और किमे खावे कोनी तू? ले, खोल मुंह। छोटी मोटी चीज खा लेती तो भूखी ना रहती। मैं डॉक्टर के जाऊँ हूँ, तेरी दवाई भी ले आऊँगा। फिर तन्ने दिन में कौन खुआवेगा? कहवे तो ले काट ल्याऊँ एक छोटा मोटा फल फ्रूट। ना। और प्याऊँ? बस। तो ठीक सै, और किमे धर के जाना है तेरे धोरे, खावे तो? ना। तो मैं डॉक्टर के जाऊँ, दवाई ले आऊँ तेरी। हाँ। दिखा आऊँ तेरी रिपोर्ट, फिर बताऊँ और। ठीक है, ले आओ। ध्यान रखिए अपना। अरे सुन। क्या हो गया, क्या हो गया? के करण लाग रही है? छोड़ इसने। वो जनक घर तै बाहर गया है और वा मधु एकली पावेगी उड़े। चल, उसका काम तमाम कर दे आज। मौका ना पड़्या है। चल ना, पैंडा छुटेगा और काम पाछे ही करांगे। जल्दी जल्दी आ जा। चल, चलण तो लग रही हूँ। कदे वो उल्टा आ जा ना, उससे पहले काम कराएं। हाँ, हाँ, ऐसा तावला आ जाएगा। लेटी रहो, लेटी रहो। ठीक सै न बेटी तू? दवाई पाणी टेम पर लेवे है ना? हाँ माँ, ले आऊँ। के करां, म्हारा तो जी ए कोनी टिक्या नी। ना, हो जाएगा, आराम हो जाएगा बेटी, चिंता ना करे। देख ना, किसी माड़ी होगी। खाट में पड़ी कोनी दिखे। के करे, खाट में पड़ी पड़ी, वो भी परेशान होगी बेचारी। और देखिए। टंटा मिट्या। इब सही काम हो गया, कई दिन तक दुखी कर राखे थे। और घर तो अच्छा बना राख्या था, इब कित जागा, इब तो करना पड़ेगा ना दूसरा ब्याह उसने। करना पड़ेगा, और कोई चारा भी तो कोन्या। इब न्यू कर, लिकड़ ले, कदे वो आ जा। चल। मधु। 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 के कर दिया थमने मेरी मधु के? सही करया है, बीमारी का घर, घर में पड़्या, घर लुटण लाग रह्या। हैं? यो के करया थमने? पंडा छुटवा दिया तेरा भी, अर म्हारा भी पंडा छुट्या, सारे टेंशन फ्री हो गए। तेरा दूसरा ब्याह कर देंगे। थारे जिसे भी माँ बाप होवे के, जो अपनी औलाद का घर उजाड़ दे? अरे हम तेरा घर उजाड़ ना रहे, बसा रहे सां। अरे या तो उस्से दिन मर गई थी जिस दिन डॉक्टर ने जवाब दे दिया था। तो चिंता क्यों कर रहा है? किसे ने शक ना होवे, लोग सोचेंगे बहू बीमार थी, मर गई होगी। और के, समझ्या कर तू, हमने अपनी बंसबेल भी चलानी है। अरे तू क्यों चिंता कर रहा है? तेरा दूसरा ब्याह करांगे धूमधाम ते। मन्ने ना करना दूसरा ब्याह। अर तम मन्ने नू बताओ, जै या बीमारी मेरे हो जाती तो तम मन्ने भी मार देते के? मार देते के मन्ने? तमने बहुत गलत करया है और तमने इस गलती की सजा जरूर मिलेगी एक दिन। मधु, मधु, मधु। अरे छोड़ ना इसने, जनक, जनक, जनक। हे राम। जनक। यो क्या हो गया? क्या हो गया जना? सांस भी ना चल रही इसकी तो। सांस भी ना चल रही। जनक। जनक। हे राम। अरे, म्हारा जनक ना रहा इस दुनिया में बे। अरे बेटा, हमने के बेरा था कि या बहू सही इतने बुरी है। हमने तो अच्छा करया था। जनक। बेटा जुड़ जाएगा।